बात करबो बिलासपुर जिला के। श्री चंद्रपुरिहा कसौंधन वैश्य गुप्ता समाज सीपत के लोगन द्वारा शुक्रवार के महर्षि काश्यप जयंती उत्साह अउ हर्षोल्लास के संग मनाए गइस। ये मौका म समाज के लोगन भव्य शोभा यात्रा निकालिन। ओकर बाद ग्राम उजभट्टी पहुंच के शिव शक्ति दाई देवी के पूजा अर्चना के पश्चात कार्यक्रम के शुरुआत करे गइस। गुप्ता समाज ह समाज के सब्बो वरिष्ठ बुजुर्ग मन के सम्मान करिन। कसौंधन वैश्य समाज, कसौंधन वैश्य गुप्ता समाज के आराध्य प्रभु महर्षि काश्यप ऋषि जी की जयंती मनाने के लिए यहाँ उचभट्टी शक्तिदाई मंदिर प्रांगण में समाज के पूरे सदस्य, महिलाएं, बच्चे, बुजुर्ग सभी उपस्थित होकर महर्षि काश्यप ऋषि जी का जयंती हर्षोल्लास के साथ यहाँ मनाए हैं। कार्यक्रम में हमारे समाज के वरिष्ठ जनों का सम्मान और जितने भी हमारे बच्चे हैं, महिलाएं हैं, उनका मंचीय कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम हुआ और समाज के अध्यक्ष और जितने भी पदाधिकारी हैं, उनका उद्बोधन हुआ। समाज के युवाओं को क्या संदेश देंगे आप? समाज को, युवाओं को संदेश देंगे कि समाज से जो जुड़ा रहता है, उसका हमेशा विकास होता है, उसका हमेशा मान सम्मान होता है और समाज में रहने से सबका प्रतिष्ठा बना रहता है। बेरा हे छोटे से ब्रेक लेके, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।